चंदा के बइरी रे रन बदली, रन बदली रे गिरत रन के बइरी ओ तलवार हो। मारू के बइरी रेवा मालिन रागी भाई, नहीं ते ढोला रखे रखे बिलमाय हो। करी नारी नहा नारी, करी हरी नहा नारी, नहा नारे नाना रे भैया, नहा नारे नाना रे संगी, किया बतावंव दिले बात हो। करी हरी नहा नारी, करी हरी नहा नारी, नाना री नाना भैया, काला बतावंव मैं बात हो। ढोला अउ मारू करा, कथा सुनावंव भैया, कथा सुनावंव रे संगी, वही समय में ये दे आगे हो। ढोला अउ मारू करा, ढोला अउ मारू करा, कथा सुनावंव भैया, कथा सुनावंव भैया, एला बतावंव मैं बात हो। राजा अउ नले गा, राजा अउ नले भैया, गड़ना राहुला के गा, गड़ना राहुला के गा, सुन ले राजा गा मोरा बात हो। राजा अउ नला भैया, राजा अउ नला भैया, गड़ना राहुला में गा, गड़ना राहुला में गा, राज करत हवय आज हो। रागी भैया। हौ। नरवरगढ़ में राजा नल रहय। अच्छा। गढ़ पिंगला में राजा बैन रहय। हौ। ओ मेर के कथा ला। हौ। सुंदर मजा के राजा नल रहय तो कहाँ चले संगवारी? कहाँ चले भैया? त नापा दू बुढ़ापा दू पा के राजा नल रहय तेहा। हौ। साहू के घरा में गा, डेरा गा ये दे भैया, डेरा गा ये दे रे संगी, कैसे जावे गा ये दे आगे हो। साहू के घरा में गा, साहू के घरा में गा, जावना लगेंव भैया, जावना लगेंव भैया, लगे बर नौकर ये दे आज गा। वही समय करा, बेरा में ये देव राजा, बेरा में ये दे रे भैया, राज नल गा ये दे आगे हो। वही समय करा, वही समय करा, बेरा में बोलय भैया, राजा अउ नल घर आज हो। कैसे मजा के ये गा, नल गा कहन लगाय, नल गा कहन लगाय, साहू ला पूछय ये दे आज हो। कैसे मजा के भैया, कैसे मजा के भैया, साहू ला पूछय ये दे, साहू हा पूछय ये दे, राजा नल ला मोरो आज हो। धन संपत्ति ला गा, धन संपत्ति ला गा, पासा में हारे हवय, पासा में हारे भैया, झगड़ा फंसे हे ये दे आज हो। धन संपत्ति ला गा, धन संपत्ति ला गा, पासा में हारे भैया, पासा में हारे भैया, काला बतावंव दुख के बात गा। रागी भैया। हौ। वो समय में हौ। राजा नल रहय तेहा। हौ। साहू के घर में नौकरी लगे हे भैया। अच्छा। रात के समय में राजा नल रहय ला तेला साहू रहय ते पूछत हवे भैया। हौ। का कहय जी? का कहय? सुंदर वहाँ नल रहय ते साहू के घर में रात बितात हवे। हौ। वहाँ पर में रानी देवंती अउ राजा नल दोनों कोई वहाँ हवे। अच्छा। काकर घर? साहू के घर में। हौ। रात दिन साहू पासा खेल के पूरा जायदाद ला हार गे रहय भैया। अच्छा। वही समय में माया बीबी के झगड़ा फंस गे। हौ। साहू अउ सवइन के। अच्छा। तब नल रहय ते कहने लगे। हौ। अरे भैया, का रात दिन किटिर काटर होत हो, कारण का हे? अच्छा। अइसे राजा नल रहय तेहा, कैसे सवइन ला गा पूछना लगे रे देवता, पूछना लगे भैया, किया बतावंव दिल के बात हो। कैसे सहुआइन ला गा, कैसे सहुआइन ला गा, पूछना लगेंव भैया, पूछना लगेंव भैया, काला बतावंव दिल के बात गा। वही समय में गा सहुआइन कहन लगाय, सहुआइन कहन लगाय, सुन ले राजा गा मोरे बात हो। वही समय में गा, वही समय में गा, सहुआइना बोले भैया, सहुआइना बोले भैया, काला बतावंव जोड़ी बात गा। ओए रे हो। गवइन कहाय। का कहाय? झगड़ा ला सुन के हाँ। राजा नल पूछने लगे का कि पूछे भैया? रात दिन तुमन कटर किटिर होथो जी, हम तोर यहाँ मिजवान हन। हाँ। वो समय के बात में सवइन कहाय, सुन ले राजा महाराज कथा, मैं आप काला बताहूँ। हाँ। अरे हमर यहाँ रात दिन रात में जाथे। अच्छा। तब कहाँ जाथे तुहर यहाँ साहू हा? कहाँ जाथे? ये आज गढ़ पिंगला में जाथे, जेमे राजा बहन के घर में जाके रात दिन पासा में हाँ। सारी जायदाद ला मोर धन दोगानी ला हार गे। हाँ। एकर खातिर हमन हा हाँ। नर पुरुष दोनों झगड़ा घर में माते हवे। अच्छा। यह बचन ला राजा नल सुन के। हाँ। अउ का कहाय भैया? का कहाय भैया? राजा नल हा सुन के वही समय में सवइन ला कहाय, तोर साहू ला मोर जगह में भेजबे, तेहर रात के समय में। अच्छा। जे समय खेले ला जाही, उसी समय वो साहू ला मोर जगह भेज देबे कहाथे। हाँ। कोन हा? कोन हा? राजा नल हा। अच्छा। आ वो समय में का होथे जी? का हो भैया? तर नारी नाना मोर नाना री नाना गा श्री दीनीनाथ माना भजले, माना भजले रे संगी मोर श्री दीनीनाथ माना भजले ना हो। तर नारी नाना मोर नाना री नाना हो श्री दीनानाथ मना भजले, मना भजले बे भैया गा श्री दीनानाथ मना भजले। कैसे साहू गा मोर उठाना लागे गा श्री दीनानाथ मना भजले, मना भजले बे भैया गा श्री दीनानाथ मना भजले। साहू गा कैसे मोर जवाना लागे गा श्री दीनानाथ मना भजले, मना भजले बे भैया गा श्री दीनानाथ मना भजले। राजा नल करा पासे में जावे गा। ओ श्री दीनानाथ मना भजले, मना भजले बे भैया गा श्री दीनानाथ मना भजले। ए मना भजले बे संगी मोर श्री दीनानाथ मना भजले, मना भजले बे भैया गा श्री दीनानाथ मना भजले ना हो। साहुन का रहते भैया। हाँ। साहुन के बात ला सुन के राजा नल के पास में चले गे। चले गे। और जाके कहा, हाथ जोड़ के पूछने लगे। हाँ। ते महाराज, कैसे मोला तह बला, आज 12 बजे रात के आपके बंगला में आहूं। अच्छा। वही समय में राजा नल कहने लगे, हाँ। सुन ले साहू कथे, ते जाके पासा में आज पूरा जायदाद ला, धन संपत्ति, सोना चांदी ला सब तय हार गे हवा। अच्छा। एकर खातिर मैं तोला बतावत हव। हव। कि आज तय राजा बन के घर में तय पासा खेले ला जात हस। एकर खातिर मैं तोला आज मैं बतावत हव, कहिके राजा नल रहते बताने लगा। अच्छा। तरी नारी नहा नारी, नहा नारे नाना रे संगी, किया बताओ दिल के बातें हो। तरी नारी नहा नारी, तरी नारी नहा नारी, ना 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 भैया, काला बताओ दिल के बात हो। राजा का बने घरा, पासा खेले बर भैया, पासा खेले बर संगी, साहू गा जाए बर आज हो। राजा नल हा भैया, राजा नल हा भैया, साहू के घरा में गा, साहू के घरा में गा, पासा खेले बर जावय आज हो। वही समय रात्रि के समय 12 बजे के समय में साहू हा हव। पासा खेले बर जाए बर वही राजा नल के पास में जाने लगा। हव। काबर बताए हवस, काबर बलाए हवस, मोला गा तैहा सगा, मोला गा तैहा सगा, मोला बता दे दिन आज हो। काबर बलाए हवस, काबर बलाए हवस, मोला बता दे भैया, मोला बता दे भैया, बोला ना लगाए मोरा आज हो। वही समय में कहा है, हव। साहू हा हाथ जोड़ के राजा नल के पास में बैठ गए भैया। हव। तो राजा नल का कहा है जी? का कहा है? तय कहाँ चले रात के समय में? हव। मैं पासा खेले जात हूँ। अच्छा। संगवारी भैया, ऐसे कहिके राजा नल ला वो साहू रहते बोलत हवय। हव। उसी समय में राजा नल का कहा है? का कहा है? भलसता होबे ये गा, नहले के ये देर भैया, नहले के ये देर संगी, कहाँ ना लगा ये दे आज हो। भलसता होबे भैया, भलसता होबे भैया, राजा अउ नला के गा, राजा अउ नला के गा, कहाँ ना लगे मोरा आज हो। यह बचन ये गा, साहू गा सुने संगी, साहू गा सुने संगी, पास गा लहुटवय आज हो। यही बचन भैया, यही बचन भैया, साहू हा सुनाय दे, साहू हा सुनाय भैया, सोचन लगय मन आज हो। उस समय में राजा नल कहने लगे, हव। देख जी साहू, तैं जात हस पासा खेले ला। अच्छा। कोई मत जाने वहाँ खिलाड़ी हा। हव। ऐसे बड़ा धीर से तैं मन में कहिबे। अच्छा। अरे जा रे पासा, भल सत होबे राजा नल के। हव। तैं पासा पलट जा। हव। ऐसे तैं पासा वहाँ पर में जाके फेंकबे। अच्छा। ऐसे साहू ला राजा नल हा। हव। और वहाँ घर में ओला बतावत हे भैया। अच्छा। एती के कथा का होथे जी? का होथे? साहू रहय 12 बजे रात के समय में वहाँ तो चस्का लगे रहय। हव। का के? पासा खेले के। अच्छा। राजा बयना घरा जाय बर ये दे भैया, जाय बर ये दे रे संगी, होवन लगे ये दे आज हो। राजा बयना घरा, राजा बयना घरा, पासा खेले बर भैया, पासा खेले बर भैया, जावन लगे मोरा आज हो। साहू गा ये दे मोरा जावन लगे संगी, जावन लगे रे भैया, कैसे मा जाके चले आज हो। साहू ना जावे भैया, साहू हा जावे भैया, पासा खेले बर ये दे, पासा खेले बर ये दे, जावत हवय मोरा आज हो। हाँ, वहाँ पासा गा ये गा, चलन लगे रे संगी, चलन लगे भैया, कैसे मा जाके पहुँचे आज हो। पासा खेले बर भैया, करे तैयारी ये दे, करे तैयारी ये दे, राजा अउ दोनों झन आज हो। वही समय में गा, साहू गा बैठे भैया, साहू रे बैठे भैया, पासा खेले बर दिन आज हो। वही समय में गा, पासा खेले बर भैया, पासा खेले बर भैया, बैठे हवय गा दोनों आज हो। हो रे हो। वही समय में पासा में साहू रहय तेहा। हव। राजा बन के घर में जाके पासा खेले ला बैठ गे। अच्छा। हर राजा बन के घर में जब पासा खेले ला बैठे हे तो पूरा जहाजात ला तो हार गे रहा जी। अच्छा। वही वचन राजा नल दे रहा ते वचन ला ख्याल करके साहू हा। हव। जा रे भल सत होबे राजा नल के, कथे मोर दे हुए पासा वापस पलट जा कहिके वहाँ पर में सुमरन कराय। अच्छा। साहू रहय ते धन संपत्ति हारे रहय तेला भैया। हव। वहाँ पर में जीत के। अच्छा। और पहट 5 बजे रात में राजा बन के घर ला वापस साहू आने लगत हे। अच्छा। यहाँ पर में का होथे गुरुदेव? हव। सुंदर मजा के साहू रहय तेहा। हव। राजा नल सो रहय। हव। अउ वही तरफ से आने लगय। हव। परछी में राजा नल रहय अउ भीतर अंगना में साहू अउ सहुआइन दोनों कोई रहा जी। हव। वहाँ पर कुटिया में ओमन हा गरब बुसर में हव। मन में गुनत हे गा भाई। तनारी नाना मोना नारी नाना गा श्री दीनानाथ मन भज ले, मन भज ले रे भैया गा श्री दीनानाथ मन भज ले ना ओ। तरी नरी नाना मोर नाना री नाना गा श्री दीनानाथ मन भज ले, मन भज ले बे भैया ओ श्री दीनानाथ मन भज ले। वही समय में मोर बोलन लगे गा श्री दीनानाथ मन भज ले, मन भज ले रे भैया गा श्री दीनानाथ मन भज ले। राजा नल गा मोर बोलन लगे गा श्री दीनानाथ मन भज ले, मन भज ले बे भैया गा श्री दीनानाथ मन भज ले। धन संपत्ति मोर जीत कर आवे गा श्री दीनानाथ मन भज ले, मन भज ले बे भैया गा श्री दीनानाथ मन भज ले। मन भज ले बे संगी गा श्री दीनानाथ मन भज ले, मन भज ले बे भैया गा श्री दीनानाथ मन भज ले। तर नारी नाना मोर नाना री नाना ओ श्री दीनानाथ मन भज ले, मन भज ले बे भैया।